तो चलो हमन ह चलथन फिर गाँव, बहुत मजा आही। अउ कोन रहिथे आप मन ला बहुत देखाहूँ, ठीक है। तो यहाँ पर हमन पाटन आ गए संगवारी हो। हम लोग दो ब्लॉगर, ये मेरे से बड़ी ब्लॉगर है। ये मन तो दोनों को एकदम सुंदर सा लाहो, काहे जैसे लगते हो, येलो येलो। पूरे एकदम देखे देखे एकदम श्रेया शकल में। पुष्कर भैया बहुत हैंडसम हो, थोड़ा सा हैंडसम हो जाओ, पाउडर। लाइट आज ही बंद हुआ है, वही पूछ रही हूँ, आज ही बंद हुआ है कि मेहमान को देखकर बंद हो गया है? त यहाँ पर बर्थडे ला मनाए के बाद ये देख सकथो संगवारी हो, बच्चा मन के गेम्स एक्टिविटी होथे और यहाँ पर हमन ह लइका सियान फुल मस्ती करत हन। एक नंबर, एक नंबर, मार मस्त कर। Once more, once more. Once more. नहीं, मैं गाऊँ। ये, ये, ये। हिप, हिप, माँ। हमारी दादी जवान है। ये, ये। आदि एकदम मस्त करत ना। और कृष्ण इतना खुश हो गई, देख ना कृष्ण। हट, हट। हट, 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 हट। तोर दादी और तोर नानी कितना अच्छा वीडियो बना रहे हो, इतना बेहतरीन रे, गाड़ा भी एकदम नहीं हो। ये ऐसे सच्चे में इससे पतले होते हैं? अगर होता तो पापा ऐसा ना होता। वाह, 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 क्या बात है। मजा आ गया। गजब बेइज्जती है। एकदम सब चलत मोर साथ साथ जैसे लगा। हेलो, संगवारी हो, संगवारी हो, देखो आज हमन ऐसा बनाथन दीदी यहाँ आके, है ना? और हमारे यहाँ बनाते रहिथन तो दीदी हमें बोलिस हे क्रिसु के बहुत पसंद है, तो ऐसा रोटी बनावे करके। और यहाँ पर हमन गुड़ के चाशनी दे है के 1 किलो में कितना का गुड़ लगिस माँ? 1 किलो गुड़ लगिस, कहाँ से? 1 किलो चावल में 1 किलो गुड़। तब परफेक्ट तरीके करे है, हाँ। अब ये कैसे देखो, चाशनी ला इसी से वाला देखो कि गिलास वाला देखना है, गिलास में। हम बेटी ना जी, ए पैर रख दे रही थे। ए, अच्छा हो गया, पेपर बिछे रही थे, अगर पैर के छप्पा पेपर में पड़ी थी, ए मेरी एक, और पता नहीं थे। बिगड़थे तो बनाए बर तको सॉल्यूशन बताए लगथे। बीमारी है तो ओकर बर दवाई घलो है। आनी में फिर धपोर दी नहीं, भाई गिल्ला हो गया, कैसे करन दे ठीक है। तो बता दे कि जाओ क्या तो दोनों मिला सको का नहीं उठा नहीं। वही दो है लाइक। बाबा रामदेव पैर खा देतिस माँ, तोर सामने फुगड़ी खेले में, सही में ऐसा फुगड़ी खेलते नहीं कि बाबा रामदेव पैर खा दे। तो बाबा रामदेव कब फुगड़ी खेल देतिस? गाड़ी देखे जी, कपिल शर्मा सॉन्ग फुगड़ी वाला योगा जी। अच्छा, हाँ। मैं से सब दीदी बताबे आएंगे। एकदम बढ़िया बना भाई। मैं वो वाला दिखाबे, पिज्जा नहीं बनाबे। पिज्जा पे काबर दिखाऊं, मैं नहीं बनाऊं। छोटे पे नहीं पूछा करूं। तो ब्लॉग बना, कैसे बना? हाँ, ये वो बात है। बड़े बड़े लेकिन ना, कैसे लगे थी तोला? मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। एक गुपचुप टाइप की ज्यादा लगा तुम्हारा। वैसे रोज रोज जीजा जी ही खाना बनाते हैं। जीजा जी और दीदी कभी कभार, महीना में एक आध दो दिन जब कि मन लगता है तो। बाकी तो कंपलसरी तो जीजा जी का है रोज का खाना बनाना। माय हॉबी, ऐसे जीजा जी स्कूल के टाइम में लिखते रहे होंगे ना, ऐसे में माय हॉबी में वो लिखो ऐसे करके, ऐसे दीदी, तो माय हॉबी कुकिंग। अभी मैं दुकान से आत हूँ, देख ना, मोर तो दुकान के मारे फुर्सत नहीं मिली। वहाँ दे, ये अच्छा, ये दुकान सेठानी है ना? ये सेठानी बेलन बैठती है दुकान में और ये बेचारा रोज भरता बनता है, जो इंसान का रोज भरता बनता है, वो भरता ही बना सकता है भाई, है ना? उसकी बीवी रोज भरता बनाती है, है ना? अब हम तो हमारे पति देव की इतनी सेवा करते हैं कि हम तो ऐसा सोच भी नहीं सकते भैया, किचन में हमार मतलब सोच कल्पना भी नहीं कर सकते। जैसे हमारा तो रूह कांप जाता है, कल्पना सपना नहीं सोच सकते कि हम उनको खाना भी बनवाएंगे। पति परमेश्वर है क्या? पति हमारा देवता है। पूरा रामू काका वाला फीलिंग आ गई जीजा जी देख के एकदम ये पिक्चर के लिए। और राजेश खन्ना वाला, राजेश खन्ना वाला गमछा उमछा भी बेचारा पकड़ के लाए हैं। है ना? ये दिखावा करने वाले लोग, दुनिया वाले लोग के लिए बस मैं सेठ हूँ करके दिखाते हैं। असली सेठानी ये है। कहाँ से बोलूँ और कहाँ से सुनूँ, ऐसा लग रहा है। कैसे जीजा जी? साफ सुन गया। ये बड़ी अच्छी बात कही आप। लैंग्वेज प्रॉब्लम है ना अभी। हाँ जी, लैंग्वेज प्रॉब्लम है। मैं तो हिंदी में बोल रही हूँ। वो आप क्या बोल रहे हो, वो समझ में नहीं आ रहा है। वो क्या नीचे सबटाइटल भी नहीं है ना? अभी ना जीजा जी के मम्मी बुलाबो, एकदम हाँ जीजा जी तो एकदम जब पकड़े ही एकदम कॉन्फिडेंस से फाटा फाटा बनाते। वो करछुल कहाँ रही, कढ़ाई कहाँ रही, वो फाटा कहाँ रही, वो कुछ के पता नहीं चले ना। वीडियो में पता चल जाही ना, बाद में देखी तो। बाद में भेज के बताहूँ, बोलते तो बेटा कितना कमाते हैं। फालतू हमन ला जैसे शरीफ आदमी मन ला बदनाम करके बता, अपन 25 काम करवाते हैं। असली पतिव्रता पति ही मन हरे भाई। कहाँ कहाँ पाए जाथे कमेंट में बताओ इसके पति। पूछ लेबे दीदी, के ठो सोमवार के व्रत रखे रिहिस तेला। हाँ जी, के ठो सोमवार के व्रत करे? सोलह सोमवार नहीं करे रे हम। सावन सोमवारी करो तो हम जल्दी खाना खा रहे हैं। 4 बजे के बाद। तेरा पति अच्छा पति मिले आता है। ना, हम जल्दी खा रहे हैं। तो ते पूरा बीते ना रात भर तक तो सास 4 बजे खा रहे थे। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। वीडियो पसंद आइस होही त लाइक अउ शेयर कर दू संगवारी हो, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। त मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।